ਸਲੋਕ ਅਗੰਮ ਗਾਦ ਪਾਰ ਬ੍ਰਹਮ ਸੋਏ। ਉਹ ਬੇਅੰਤ ਪ੍ਰਭੂ ਜੀਵ ਦੀ ਪਹੁੰਚ ਤੋਂ ਪਰੇ ਹੈ ਅਤੇ ਅਥਾਹ ਹੈ। ਜੋ ਕਹੇ ਸੋ ਮੁਕਤਾ ਹੋਏ। ਜੋ ਮਨੁੱਖ ਉਸ ਨੂੰ ਸਿਮਰਦਾ ਹੈ ਉਹ ਵਿਕਾਰਾਂ ਦੇ ਜਾਲ ਤੋਂ ਖਲਾਸੀ ਪਾ ਲੈਂਦਾ ਹੈ। ਸੁਣ ਮੀਤਾ ਨਾਨਕ ਬਿਨ ਬੰਤਾ। ਹੇ ਮਿੱਤਰ ਸੁਣ, ਨਾਨਕ ਬੇਨਤੀ ਕਰਦਾ ਹੈ। ਸਾਧ ਜਨਾ ਕੀ ਅਚਰਜ ਕਥਾ। ਸਿਮਰਨ ਕਰਨ ਵਾਲੇ ਗੁਰਮੁਖਾਂ ਦੇ ਗੁਣਾਂ ਦਾ ਜ਼ਿਕਰ ਹੈਰਾਨ ਕਰਨ ਵਾਲਾ ਹੈ। ਅਸ਼ਟਪਦੀ ਸਾਧਗੇ ਸੰਖਮੁਖ ਉਜਲ ਹੋਤ। ਗੁਰਮੁਖਾਂ ਦੀ ਸੰਗਤ ਵਿੱਚ ਰਿਹਾ ਮੂੰਹ ਉਜਲ ਹੁੰਦਾ ਹੈ। ਸਾਧ ਸੰਗਮਲ ਸਗਲੀ ਖੋਤ। ਕਿਉਂਕਿ ਸਾਧੂ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਪਾਸ ਰਿਹਾ ਵਿਕਾਰਾਂ ਦੀ ਸਾਰੀ ਮੈਲ ਮਿਟ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਸਾਧਕੇ ਸੰਗ ਮਿਟੇ ਅਭਿਮਾਨ। ਸਾਧੂਆਂ ਦੀ ਸੰਗਤ ਵਿੱਚ ਅਹੰਕਾਰ ਦੂਰ ਹੁੰਦਾ ਹੈ। ਸਾਧਕੇ ਸੰਗ ਪ੍ਰਗਟੇ ਸੋ ਗਿਆਨ। ਸ੍ਰੇਸ਼ਟ ਗਿਆਨ ਪ੍ਰਗਟ ਹੁੰਦਾ ਹੈ, ਭਾਵ ਚੰਗੀ ਮਤ ਆਉਂਦੀ ਹੈ। ਸਾਧਕੇ ਸੰਗ ਬੂਝੇ ਪ੍ਰਭ ਨੇਰਾ। ਸੰਤਾਂ ਦੀ ਸੰਗਤ ਵਿੱਚ ਪ੍ਰਭੂ ਅੰਗ ਸੰਗ ਵਸਦਾ ਜਾਪਦਾ ਹੈ। ਸਾਧ ਸੰਗ ਸਭ ਹੋਤ ਨਵੇਰਾ। ਸਾਰਾ ਨਵੇੜਾ ਹੋ ਜਾਂਦਾ ਹੈ, ਭਾਵ ਮੰਦੇ ਪਾਸੇ ਜੀਵ ਪੈਂਦਾ ਹੀ ਨਹੀਂ। ਸਾਧਕ ਸੰਗ ਪਾਏ ਨਾਮ ਰਤਨ। ਗੁਰਮੁਖਾਂ ਦੀ ਸੰਗਤ ਵਿੱਚ ਮਨੁੱਖ ਨਾਮ ਰੂਪ ਰਤਨ ਲੱਭ ਲੈਂਦਾ ਹੈ। ਸਾਧਕ ਸੰਗ ਇੱਕ ਉੱਪਰ ਯਤਨ। ਇੱਕ ਪ੍ਰਭੂ ਨੂੰ ਮਿਲਣ ਦਾ ਯਤਨ ਕਰਦਾ ਹੈ। ਸਾਧਕੀ ਮਹਿਮਾ ਵਰਨੇ ਕੌਣ ਪ੍ਰਾਣੀ। ਸਾਧੂਆਂ ਦੀ ਵਡਿਆਈ ਕਿਹੜਾ ਮਨੁੱਖ ਬਿਆਨ ਕਰ ਸਕਦਾ ਹੈ। ਨਾਨਕ ਸਾਧਕੀ ਸੋਭਾ ਪ੍ਰਭ ਮਾਹੇ ਸਮਾਨੀ। ਹੇ ਨਾਨਕ, ਸਾਧ ਜਨਾਂ ਦੀ ਸੋਭਾ ਪ੍ਰਭੂ ਦੀ ਸੋਭਾ ਦੇ ਬਰਾਬਰ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਸਾਧਕ ਸੰਗ ਅਗੋਚਰ ਮਿਲੇ। ਗੁਰਮੁਖਾਂ ਦੀ ਸੰਗਤ ਵਿੱਚ ਮਨੁੱਖ ਨੂੰ ਉਹ ਪ੍ਰਭੂ ਮਿਲ ਜਾਂਦਾ ਹੈ ਜੋ ਸਰੀਰਕ ਇੰਦਰੀਆਂ ਦੀ ਪਹੁੰਚ ਤੋਂ ਪਰੇ ਹੈ। ਸਾਧਕ ਸੰਗ ਸਦਾ ਪਰ ਫੁੱਲੇ। ਮਨੁੱਖ ਸਦਾ ਖਿੜੇ ਮੱਥੇ ਰਹਿੰਦਾ ਹੈ। ਸਾਧਕ ਸੰਗ ਆਵੇ ਬਸ ਪੰਚਾ। ਸਾਧ ਜਨਾਂ ਦੀ ਸੰਗਤ ਵਿੱਚ ਰਿਹਾ ਪੰਜ ਵਿਕਾਰ ਕਾਬੂ ਆ ਜਾਂਦੇ ਹਨ। ਸਾਧ ਸੰਗ ਅੰਮ੍ਰਿਤ ਰਸ ਪੁੰਚਾ। ਕਿਉਂਕਿ ਮਨੁੱਖ ਨਾਮ ਰੂਪ ਅੰਮ੍ਰਿਤ ਦਾ ਰਸ ਚੱਖ ਲੈਂਦਾ ਹੈ। ਸਾਧ ਸੰਗ ਹੋਏ ਸਭ ਕੀ ਰੇਨ। ਸਾਧ ਜਨਾਂ ਦੀ ਸੰਗਤ ਕਰਦਿਆਂ ਮਨੁੱਖ ਸਭ ਪ੍ਰਾਣੀਆਂ ਦੀ ਚਰਨਾਂ ਦੀ ਧੂੜ ਬਣ ਜਾਂਦਾ ਹੈ। ਸਾਧ ਕੇ ਸੰਗ ਮਨੋਹਰ ਬੈਨ। ਸਭ ਨਾਲ ਮਿੱਠੇ ਬਚਨ ਬੋਲਦਾ ਹੈ। ਸਾਧ ਕੇ ਸੰਗ ਨਾ ਕਤ ਹੂੰ ਧਾਵੇ। ਸੰਤ ਜਨਾਂ ਦੇ ਸੰਗ ਰਿਹਾ ਮਨੁੱਖ ਦਾ ਮਨ ਕਿਸੇ ਪਾਸੇ ਨਹੀਂ ਦੌੜਦਾ। ਸਾਧ ਸੰਗ ਅਸਥਿਤ ਮਨ ਪਾਵੇ। ਪ੍ਰਭੂ ਦੇ ਚਰਨਾਂ ਵਿੱਚ ਟਿਕਾਓ ਹਾਸਲ ਕਰ ਲੈਂਦਾ ਹੈ। ਸਾਧਕ ਸੰਗ ਮਾਇਆ ਤੇ ਭਿੰਨ। ਗੁਰਮੁਖਾਂ ਦੀ ਸੰਗਤ ਵਿੱਚ ਟਿਕਿਆ ਮਨੁੱਖ ਮਾਇਆ ਦੇ ਅਸਰ ਤੋਂ ਬੇਦਾਗ ਰਹਿੰਦਾ ਹੈ। ਸਾਧ ਸੰਗ ਨਾਨਕ ਪ੍ਰਭ ਸੋ ਪ੍ਰਸੰਨ। ਹੇ ਨਾਨਕ, ਕਾਲ ਪੁਰਖ ਇਸ ਉੱਤੇ ਦਇਆਵਾਨ ਹੁੰਦਾ ਹੈ। ਸਾਧ ਸੰਗ ਦੁਸ਼ਮਣ ਸਭ ਮੀਤ। ਗੁਰਮੁਖਾਂ ਦੀ ਸੰਗਤ ਵਿੱਚ ਰਿਹਾ ਸਾਰੇ ਵੈਰੀ ਵੀ ਮਿੱਤਰ ਦਿਸਣ ਲੱਗ ਜਾਂਦੇ ਹਨ। ਸਾਧੂ ਕੇ ਸੰਗ ਮਹਾਪਨੀਤ। ਸਾਧ ਜਨਾਂ ਦੀ ਸੰਗਤ ਵਿੱਚ ਮਨੁੱਖ ਦਾ ਆਪਣਾ ਹਿਰਦਾ ਬਹੁਤ ਸਾਫ਼ ਹੋ ਜਾਂਦਾ ਹੈ। ਸਾਧ ਸੰਗ ਕਿਸ ਸਿਓ ਨਹੀਂ ਬੈਰ। ਸੰਤਾਂ ਦੀ ਸੰਗਤ ਵਿੱਚ ਬੈਠਿਆ ਕਿਸੇ ਨਾਲ ਬੈਰ ਨਹੀਂ ਰਹਿ ਜਾਂਦਾ। ਸਾਧ ਕੇ ਸੰਗ ਨਾ ਬੀਗਾ ਪੈਰ। ਕਿਸੇ ਮੰਦੇ ਪਾਸੇ ਪੈਰ ਨਹੀਂ ਪੁੱਟਿਆ ਜਾਂਦਾ। ਸਾਧ ਕੇ ਸੰਗ ਨਹੀਂ ਕੋ ਮੰਦਾ। ਭਲਿਆਂ ਦੀ ਸੰਗਤ ਵਿੱਚ ਕੋਈ ਮਨੁੱਖ ਭੈੜਾ ਨਹੀਂ ਦਿਖਦਾ। ਸਾਧ ਸੰਗ ਜਾਣੇ ਪਰਮਾਨੰਦਾ। ਕਿਉਂਕਿ ਹਰ ਥਾਂ ਮਨੁੱਖ ਉੱਚੇ ਸੁੱਖ ਦੇ ਮਾਲਕ ਪ੍ਰਭੂ ਨੂੰ ਹੀ ਜਾਣਦਾ ਹੈ। ਸਾਧ ਕੇ ਸੰਗ ਨਹੀਂ ਹੂੰ ਤਾਪ। ਗੁਰਮੁਖ ਦੀ ਸੰਗਤ ਕੀਤਿਆਂ ਹਉਮੈ ਰੂਪ ਤਾਪ ਨਹੀਂ ਰਹਿ ਜਾਂਦਾ। ਸਾਧਕ ਸੰਗ ਤਜੇ ਸਭ ਆਪ। ਕਿਉਂਕਿ ਸਾਧੂ ਦੀ ਸੰਗਤ ਵਿੱਚ ਮਨੁੱਖ ਆਪਾ ਭਾਵ ਮੈਂ ਮੇਰੀ ਛੱਡ ਦਿੰਦਾ ਹੈ। ਆਪੇ ਜਾਣੇ ਸਾਧ ਵਡਾਈ। ਸਾਧ ਦੀ ਵਡਿਆਈ ਪ੍ਰਭੂ ਆਪ ਹੀ ਜਾਣਦਾ ਹੈ। ਨਾਨਕ ਸਾਧ ਪ੍ਰਭੂ ਬਨ ਆਈ। ਕਿਉਂਕਿ ਹੇ ਨਾਨਕ, ਸਾਧ ਤੇ ਪ੍ਰਭੂ ਦਾ ਪੱਕਾ ਪਿਆਰ ਪੈ ਜਾਂਦਾ ਹੈ। ਸਾਧਕ ਸੰਗ ਨਾ ਕਬ ਹੂੰ ਧਾਵੇ। ਗੁਰਮੁਖਾਂ ਦੀ ਸੰਗਤ ਵਿੱਚ ਰਿਹਾ ਮਨੁੱਖ ਦਾ ਮਨ ਕਦੇ ਨਹੀਂ ਭਟਕਦਾ। ਸਾਧਕ ਸੰਗ ਸਦਾ ਸੁਖ ਪਾਵੇ। ਸਾਧ ਜਨਾਂ ਦੀ ਸੰਗਤ ਵਿੱਚ ਮਨੁੱਖ ਸਦਾ ਸੁਖ ਮਾਣਦਾ ਹੈ। ਸਾਧ ਸੰਗ ਵਸਤ ਅਗੋਚਰ ਲਹਿ। ਸਾਧ ਜਨਾਂ ਦੀ ਸੰਗਤ ਵਿੱਚ ਪ੍ਰਭੂ ਨਾਮ ਰੂਪੀ ਅਗੋਚਰ ਵਸਤ ਮਿਲ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਸਾਧੂ ਕੇ ਸੰਗ ਅਜਰ ਸਹਿ। ਸਾਧੂ ਦੀ ਸੰਗਤ ਵਿੱਚ ਰਹਿ ਕੇ ਮਨੁੱਖ ਨਾ ਜਰੀਆਂ ਜਾਣ ਵਾਲੀਆਂ ਚੀਜ਼ਾਂ ਵੀ ਜਰ ਲੈਂਦਾ ਹੈ। ਸਾਧਕ ਸੰਗ ਬਸੇ ਥਾਨ ਉੱਚੇ। ਗੁਰਮੁਖਾਂ ਦੀ ਸੰਗਤ ਵਿੱਚ ਰਹਿ ਕੇ ਮਨੁੱਖ ਉੱਚੇ ਆਤਮਿਕ ਟਿਕਾਣੇ ਤੇ ਵਸਦਾ ਹੈ। ਸਾਧੂ ਕੇ ਸੰਗ ਮਹਿਲ ਪਹੁੰਚੇ। ਅਕਾਲ ਪੁਰਖ ਦੇ ਚਰਨਾਂ ਵਿੱਚ ਜੁੜਿਆ ਰਹਿੰਦਾ ਹੈ। ਸਾਧਕ ਸੰਗ ਦ੍ਰਿੜੇ ਸਭ ਧਰਮ। ਸੰਤਾਂ ਦੀ ਸੰਗਤ ਵਿੱਚ ਰਹਿ ਕੇ ਮਨੁੱਖ ਸਾਰੇ ਧਰਮ ਫਰਜ਼ਾਂ ਨੂੰ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਸਮਝ ਲੈਂਦਾ ਹੈ। ਸਾਧਕ ਸੰਗ ਕੇਵਲ ਪਾਰ ਬ੍ਰਹਮ। ਸਿਰਫ ਅਕਾਲ ਪੁਰਖ ਨੂੰ ਹੀ ਹਰ ਥਾਂ ਵੇਖਦਾ ਹੈ। ਸਾਧਕ ਸੰਗ ਪਾਏ ਨਾਮ ਨਿਧਾਨ। ਸਾਧ ਜਨਾਂ ਦੀ ਸੰਗਤ ਵਿੱਚ ਮਨੁੱਖ ਨਾਮ ਖਜ਼ਾਨਾ ਲੱਭ ਲੈਂਦਾ ਹੈ। ਨਾਨਕ ਸਾਧੂ ਕੈ ਕੁਰਬਾਨ।
हे नानक मैं साधना तो सदके जाना हां साधके संग सब कुल उधारे गुरमुखां दी संगत विच रह के मनुख अपनियां सारियां कुलां विकारां तो बचा लैंदा है साध संग साजन मीत कटंब निस्तारे सज्जन मित्रां ते परिवार नूं तार लैंदा है साधु के संग सो धन पावे संतां दी संगत विच मनुख नूं ओह धन लब पैंदा है जिस धन के सब को बरसावे जिस धन दे मिलन नाल हरेक मनुख नाम वाला हो जांदा है साध संग धर्म राय करे सेवा साधु जिन्हां दी संगत विच रहा धर्म राज भी सेवा करदा है साधक संग शोभा सुर देवा देवते भी शोभा करदे हन साधु के संग पाप पलायन गुरमुखां दी संगत विच पाप दूर हो जांदे हन साध संग अमृत गुण गायन प्रभु दे अमर करन वाले गुण मनुख गाउंदा है साधक संग सर्व थान गम संतां दी संगत विच रह के सब थाई पहुंच हो जांदी है पाप उच्ची आत्मक अवस्था आ जांदी है नानक साधके संग सफल जन्म हे नानक साधुआं दी संगत विच मनुखा जन्म दा फल मिल जांदा है साधके संग नहीं कशकाल साध जिन्हां दी संगत विच रिया तप आदक तपन दी लोड़ नहीं रहिंदी दर्शन भेटत होत निहाल क्योंकि उन्हां दा दर्शन ही करके हिरदा खिड़ आउंदा है साधके संग कलूखत हरे गुरमुखां दी संगत विच मनुख अपने पाप नाश कर लैंदा है साधके संग नरक पर हरे ते इस तरह नरका तो बच जांदा है साधके संग इहां उहां सहेला संतां दी संगत विच रह के मनुख इस लोक ते परलोक विच भी सौखा हो जांदा है साध संग बिछड़त हर मेला प्रभु तो बिछड़िया होया मुड़ उस नूं मिल पैंदा है जो इच्छे सोई फल पावे जो इच्छा करदा है ओही फल पाउंदा है साधके संग ना बिरथा जावे गुरमुखां दी संगत विचों मनुख बेमुराद हो के निकलदा है पार ब्रह्म साध रिद वसे अकाल पुरख संत जिन्हां दे हिरदे विच बसिया रहिंदा है नानक उदरे साध सुन रसे हे नानक मनुख साध जिन्हां दी संगत तो उपदेश सुन के विकारां तो बच जांदा है साधक संग सुनो हर नाम मैं गुरमुखां दी संगत विच रह के प्रभु दा नाम सुना साध संग हर के गुण गाओ प्रभु दे गुण गावां ए मेरी कामना है साधके संग ना मन ते बिसरे संतां दी संगत विच रहिया प्रभु मन तो कदे नहीं भुलदा साध संग सर पर निस्तरे साध जना दी संगत विच मनुख जरूर विकारां चो बच निकलदा है साधके संग लगे प्रभु मीठा भलिया दी संगत विच रहिया प्रभु प्यारा लगन लग जांदा है साधु के संग घट घट दीठा ओह हरेक शरीर विच दिखाई देण लग जांदा है साध संग पै आग्याकारी साधुआं दी संगत कीते असी प्रभु दा हुक्म मनण वाले हो जांदे हां साध संग गत पई हमारी साडी आत्मक अवस्था सुधर जांदी है साध के संग मिटे सब रोग संत जना दी सोबत विच विकार आदक सारे रोग मिट जांदे हन नानक साध भेटे संजोग हे नानक वड्डे भागा नाल साध जना दे संगत मिलदी है साध की महिमा वेद न जाने साध दी बड़ाई वेद भी नहीं जानदे जेता सुने ते ता वख्याने ओ ता जितना सुनदे हन उतना ही बयान करदे हन पर साध दी महिमा बयान तो परे है साध की उपमा तह गुण ते दूर साध दी समानता तिन्ना गुणा तो परे है साध की उपमा रही भरपूर साध दी समानता उस प्रभु नाल ही हो सकती है जो सारे व्यापक है साध की शोभा का नाही अंत साधु दी शोभा दा अंदाजा नहीं लग सकदा साध की शोभा सदा बेअंत सदा इस नु बेअंत ही किया जा सकदा है साध की शोभा ऊंच ते ऊंची साधु दी शोभा होर सब दी शोभा तो बहुत ऊंची है साध की शोभा मूच ते मूची साधु दी शोभा बहुत बड़ी है साध की शोभा साध बन आई साध दी शोभा साधु नु ही फबदी है नानक साध प्रभ भेद न भाई हे नानक हे भाई साधु ते प्रभु विच कोई फर्क नहीं है श्लोक मन साचा मुख साचा सोए जिस मनुख दे मन विच सदा थिर रहण वाला प्रभु वसदा है जो मुहों भी उसे प्रभु नु जापदा है अवर न पेखे एक बिन कोए जो मनुख एक अकाल पुरख तो बिना किते भी किसे होर नु नहीं वेखदा नानक ए लक्षण ब्रह्म ज्ञानी होए हे नानक ओ मनुख इना गुणा दे कारण ब्रह्म ज्ञानी हो जांदा है अष्टपदी ब्रह्म ज्ञानी सदा निर्लेप ब्रह्म ज्ञानी मनुख विकारां तो सदा बेदाग रहिंदा है जैसे जल में कमल अलेप जिवें पानी विच उगे हुए फुल चिक्कड़ तो साफ हुंदे हन
ब्रह्म ज्ञानी सदा निर्दोख ब्रह्म ज्ञानी मनुख सारे पापा नु छाड़ देंदा है पापा तो बचे रहंदे हन जैसे सूर सर्व को सोख जिमें सूरे सारे रसा नु सुका देंदा है ब्रह्म ज्ञानी के दृष्ट समान ब्रह्म ज्ञानी दे अंदर सब वल इको जही नजर नाल तकन दा स्वभाव हुंदा है जैसे राज रंग को लागे तुल पवान जिमें हवा राजे ते कंगाल नु इको जही लगदी है ब्रह्म ज्ञानी के धीर जेक कोई भला कहे भावे बुरा पर ब्रह्म ज्ञानी मनुखा ने अंदर इको तार हौसला कायम रखता है ज्यों बसदा को खोदे को चंदन लेप जिमें धरती नु कोई पुटदा है ते कोई चंदन दी लेप करदा है पर धरती नु इस चीज नाल कोई फर्क नहीं पैंदा धरती नु इसकी कोई परवाह नहीं ब्रह्म ज्ञानी का एह गुनाओ ब्रह्म ज्ञानी मनुखा दा भी एही गुण है नानक ज्यों पावक का सहज सुभाओ हे नानक जिमें अग दा कुदरती सुभा है हरेक चीज दी मैल छाड़ देंदी है ब्रह्म ज्ञानी निर्मल ते निर्मला ब्रह्म ज्ञानी मनुख विकारां दी मैल तो सदा बचिया रहिंदा है महानिर्मल है जैसे मैल न लागे जला जिमें पानी कदे मैला नहीं हुंदा ब्रह्म ज्ञानी के मन होए प्रगास ब्रह्म ज्ञानी दे मन विच ए चानन हो जांदा है कि प्रभु हर थां मौजूद है जैसे तार उपर आकाश जिमें धरती उत्ते आकाश सब थां व्यापक है ब्रह्म ज्ञानी के मित्र सतर समान ब्रह्म ज्ञानी नु सज्जन ते बैरी इको जिहा लगदा है ब्रह्म ज्ञानी के नाही अभिमान क्योंकि उस दे अंदर अहंकार नहीं है किसे दे चंगे मंदे सलूक दा हरक सोग नहीं है ब्रह्म ज्ञानी ऊंच ते ऊंचा ब्रह्म ज्ञानी आत्मक अवस्था विच सब तो ऊंचा है मन अपने है सब ते नीचा पर अपने मन विच अपने आप नु सब तो नीवा जानदा है ब्रह्म ज्ञानी से जन भए ओही मनुख ब्रह्म ज्ञानी बनदे हन नानक जिन प्रभु आप करे हे नानक जिन्हा नु प्रभु आप बनाउंदा है ब्रह्म ज्ञानी सगल की रीना ब्रह्म ज्ञानी सारे बंदियां दे पैरां दी खाक हो रहिंदा है आत्म रस ब्रह्म ज्ञानी चीना ब्रह्म ज्ञानी ने आत्मक आनंद नु पछाण लिया है ब्रह्म ज्ञानी की सब उपर माया ब्रह्म ज्ञानी दी सब उत्ते खुशी हुंदी है ਭਾਵ ਬ੍ਰਹਮ ਗਿਆਨੀ ਸਦਾ ਸਭ ਨਾਲ ਹੱਸਦਾ ਹੈ ਖਿੜੇ ਮੱਥੇ ਰਹਿੰਦਾ ਹੈ ਬ੍ਰਹਮ ਗਿਆਨੀ ਤੇ ਕਛ ਬੁਰਾ ਨਾ ਭਇਆ ਉਹ ਕੋਈ ਮੰਦਾ ਕੰਮ ਨਹੀਂ ਕਰਦਾ ਬ੍ਰਹਮ ਗਿਆਨੀ ਸਦਾ ਸਮਦਰਸੀ ਬ੍ਰਹਮ ਗਿਆਨੀ ਸਦਾ ਸਭ ਵੱਲ ਇੱਕੋ ਹੀ ਨਜ਼ਰ ਨਾਲ ਤੱਕਦਾ ਹੈ ਬ੍ਰਹਮ ਗਿਆਨੀ ਕੀ ਦ੍ਰਿਸ਼ਟ ਅੰਮ੍ਰਿਤ ਬਰਸੀ ਉਸਦੀ ਨਜ਼ਰ ਚ ਸਭ ਉੱਤੇ ਅੰਮ੍ਰਿਤ ਦੀ ਵਰਖਾ ਹੁੰਦੀ ਹੈ ਬ੍ਰਹਮ ਗਿਆਨੀ ਬੰਧਨ ਤੇ ਮੁਕਤਾ ਬ੍ਰਹਮ ਗਿਆਨੀ ਮਾਇਆ ਦੇ ਬੰਧਨਾਂ ਤੋਂ ਆਜ਼ਾਦ ਹੁੰਦਾ ਹੈ ब्रह्म ज्ञानी की निर्मल जुगता उद्दी जीवन जुक्ति विकारा तो रहत है ब्रह्म ज्ञानी का भोजन ज्ञान रब्बी ज्ञान ब्रह्म ज्ञानी दी खुराक है पाप ब्रह्म ज्ञानी दी आत्मक जिंदगी दा आसरा है नानक ब्रह्म ज्ञानी का ब्रह्म ध्यान हे नानक ब्रह्म ज्ञानी दी सुरत अकाल पुरख नाल जुड़ी रहती है ब्रह्म ज्ञानी एक उपर आस ब्रह्म ज्ञानी एक अकाल पुरख उत्ते ही आस रखता है ब्रह्म ज्ञानी का नहीं बनास ब्रह्म ज्ञानी दी उच्ची आत्मक अवस्था दा कदे नाश नहीं हुंदा ब्रह्म ज्ञानी के गरीबी समाहा ब्रह्म ज्ञानी दे हृदय विच गरीबी टिकी रहिंदी है ब्रह्म ज्ञानी पर उपकार अमाहा उस नु दूजियां दी भलाई करन दा सदा चाव चढ़िया रहिंदा है ब्रह्म ज्ञानी के नाही धंदा ब्रह्म ज्ञानी दे मन विच माया दा जंजाल नहीं व्यापता ब्रह्म ज्ञानी ले धावत बंदा ਉਹ ਭਟਕਦੇ ਮਨ ਨੂੰ ਕਾਬੂ ਕਰਕੇ ਮਾਇਆ ਵੱਲੋਂ ਰੋਕ ਸਕਦਾ ਹੈ ਬ੍ਰਹਮ ਗਿਆਨੀ ਕਹਿ ਹੋਏ ਸੋ ਭਲਾ ਜੋ ਕੁਝ ਪ੍ਰਭੂ ਵੱਲੋਂ ਹੁੰਦਾ ਹੈ ਬ੍ਰਹਮ ਗਿਆਨੀ ਨੂੰ ਆਪਣੇ ਮਨ ਵਿੱਚ ਭਲਾ ਹੀ ਪ੍ਰਤੀਤ ਹੁੰਦਾ ਹੈ ਬ੍ਰਹਮ ਗਿਆਨੀ ਸੋ ਫਲ ਫਲਾ ਉਸ ਦਾ ਮਨੁੱਖਾ ਜਨਮ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਕਾਮਯਾਬ ਹੁੰਦਾ ਹੈ ਬ੍ਰਹਮ ਗਿਆਨੀ ਸੰਗ ਸਗਲ ਉਧਾਰ ਬ੍ਰਹਮ ਗਿਆਨੀ ਦੀ ਸੰਗਤ ਵਿੱਚ ਸਭ ਦਾ ਬੇੜਾ ਪਾਰ ਹੁੰਦਾ ਹੈ ਨਾਨਕ ਬ੍ਰਹਮ ਗਿਆਨੀ ਜਪੇ ਸਗਲ ਸੰਸਾਰ ਹੇ ਨਾਨਕ ਬ੍ਰਹਮ ਗਿਆਨੀ ਦੇ ਰਾਹੀਂ ਸਾਰਾ ਜਗਤ ਹੀ ਪ੍ਰਭੂ ਦਾ ਨਾਮ ਜਪਣ ਲੱਗ ਪੈਂਦਾ ਹੈ ਬ੍ਰਹਮ ਗਿਆਨੀ ਕਹਿ ਏਕ ਏ ਰੰਗ ਬ੍ਰਹਮ ਗਿਆਨੀ ਦੇ ਹਿਰਦੇ ਵਿੱਚ ਸਦਾ ਇੱਕ ਅਕਾਲ ਪੁਰਖ ਦਾ ਪਿਆਰ ਵਸਦਾ ਹੈ ਬ੍ਰਹਮ ਗਿਆਨੀ ਕੇ ਬਸੇ ਪ੍ਰਭ ਸੰਗ ਪ੍ਰਭੂ ਬ੍ਰਹਮ ਗਿਆਨੀ ਦੇ ਅੰਗ ਸੰਗ ਰਹਿੰਦਾ ਹੈ ਬ੍ਰਹਮ ਗਿਆਨੀ ਕੇ ਨਾਮ ਆਧਾਰ ਬ੍ਰਹਮ ਗਿਆਨੀ ਦੇ ਮਨ ਵਿੱਚ ਪ੍ਰਭੂ ਦਾ ਨਾਮ ਹੀ ਟਿਕ ਹੈ ਬ੍ਰਹਮ ਗਿਆਨੀ ਕੇ ਨਾਮ ਪਰਿਵਾਰ ਨਾਮ ਹੀ ਉਸਦਾ ਪਰਿਵਾਰ ਹੈ ब्रह्म ज्ञानी सदा सद जागत ब्रह्म ज्ञानी सदा विकारा दे हमले वालों सचेत रहता है ब्रह्म ज्ञानी अहम बुद्ध त्यागत मैं करने वाली मत छड़ देता है
ब्रह्म ज्ञानी के मन परमानंद ब्रह्म ज्ञानी दे मन विच उच्चे सुख दा मालक अकाल पुरख ही वसदा है। ब्रह्म ज्ञानी के घर सदा आनंद उसके हृदय रूप घर विच सदा खुशी खिड़दी है। ब्रह्म ज्ञानी सुख सहज निवास ब्रह्म ज्ञानी मनुख सुख ते शांति विच टिकया रहिंदा है। नानक ब्रह्म ज्ञानी का नहीं विनाश हे नानक ब्रह्म ज्ञानी दी इस उच्ची आत्मक अवस्था दा कदे नाश नहीं हुंदा। ब्रह्म ज्ञानी ब्रह्म का बेता ब्रह्म ज्ञानी मनुख काल पुरख दा मरहम बन जांदा है। ब्रह्म ज्ञानी एक संग हेता ओ एक प्रभु नाल ही प्यार करता है। ब्रह्म ज्ञानी के होए अचिंत ब्रह्म ज्ञानी दे मन विच सदा बेफिक्री रहिंदी है। ब्रह्म ज्ञानी का निर्मल मंत उस दा उपदेश भी होरना नु पवित्र करन वाला हुंदा है। ब्रह्म ज्ञानी जिस करे प्रभ आप ओही मनुख ब्रह्म ज्ञानी बनदा है जिस नु प्रभु आप बनाउंदा है। ब्रह्म ज्ञानी का बड़ प्रताप ब्रह्म ज्ञानी का बड़ा नाम हो जाता है। ब्रह्म ज्ञानी का दर्स बड़ भागी पाइए ब्रह्म ज्ञानी का दीदार बड़े भागा नाल पाईदा है। ब्रह्म ज्ञानी को बल बल जाइए ब्रह्म ज्ञानी तो सदा सदके जाइए। ब्रह्म ज्ञानी को खोजे महेश्वर शिव आदिक देवते भी ब्रह्म ज्ञानी नू भालदे फिरदे हन। नानक ब्रह्म ज्ञानी आप परमेश्वर हे नानक काल पुरख आप ब्रह्म ज्ञानी दा रूप है। ब्रह्म ज्ञानी की कीमत ना है ब्रह्म ज्ञानी दे गुणा दा मुल नहीं पै सकदा। ब्रह्म ज्ञानी के सगल मन माहे सारे ही गुण ब्रह्म ज्ञानी दे अंदर हन। ब्रह्म ज्ञानी का कौन जाने भेद केड़ा मनुख ब्रह्म ज्ञानी दी उच्ची जिंदगी दा भेद पा सकदा है। ब्रह्म ज्ञानी को सदा आदेश ब्रह्म ज्ञानी नु सदा नमस्कार करनी चाहिदी है। ब्रह्म ज्ञानी का कथिया न जाए अखर ब्रह्म ज्ञानी दी महिमा दा अद्धा अखर भी नहीं किया जा सकता। ब्रह्म ज्ञानी सर्व का ठाकुर ब्रह्म ज्ञानी सारयां दा ठाकुर भाव बहुत ही मानयोग है। ब्रह्म ज्ञानी की मित कौन बखाने ब्रह्म ज्ञानी दी उच्ची जिंदगी दा अंदाजा कौन लगा सकता है। ब्रह्म ज्ञानी की गत ब्रह्म ज्ञानी जाने उद्दी हालत उस वर्गा ब्रह्म ज्ञानी ही जान सकता है। ब्रह्म ज्ञानी का अंत न पार ब्रह्म ज्ञानी दे गुणा दा समुंदर दा कोई हद नहीं बन सकता। नानक ब्रह्म ज्ञानी को सदा नमस्कार हे नानक ब्रह्म ज्ञानी नु सगी सदा नमस्कार है। ब्रह्म ज्ञानी सब सृष्टि का करता ब्रह्म ज्ञानी सारे जगत दा बनाउन वाला है। ब्रह्म ज्ञानी सद जीवे नहीं मरता सदा ही जीवंदा है अते जन्म मरण दे गेट विच नहीं आउंदा। ब्रह्म ज्ञानी मुक्त जुगत जी का दाता ब्रह्म ज्ञानी मुक्ति दा राह दसन वाला ते उच्ची आत्मक अवस्था जिंदगी देन वाला है। ब्रह्म ज्ञानी पूर्ण पुरख विधाता ओही पूर्ण पुरख ते कादर है। ब्रह्म ज्ञानी अनाथ का नाथ ब्रह्म ज्ञानी नखसमिया दा खसम है। ब्रह्म ज्ञानी का सब उपर हाथ सब दी सहायता करता है। ब्रह्म ज्ञानी का सगल आकार सारा दिसदा जगत ब्रह्म ज्ञानी दा अपना है। ब्रह्म ज्ञानी आव निरंकार ब्रह्म ज्ञानी प्रतख आप ही रब है। ब्रह्म ज्ञानी की शोभा ब्रह्म ज्ञानी बनी ब्रह्म ज्ञानी दी महिमा कोई ब्रह्म ज्ञानी ही कर सकता है। नानक ब्रह्म ज्ञानी सर्व का धनी हे नानक ब्रह्म ज्ञानी सब जीवन दा मालक है। श्लोक उरतारे जो अंतर नाम जो मनुख सदा अपने हृदय विच काल पुरख दा नाम टिका रखदा है सर्व मैं पेखे भगवान सबना जीवां विच काल पुरख नूं देखदा है। निमुख निमुख ठाकर नमस्कारे पल पल विच परमेश्वर नूं नमस्कार करे। नानक ओ अपरस सगल निस्तारे हे नानक ओ अपरस है ते ओ सब नूं तार लैंदा है। अष्टपदी मिथ्या नाही रसना परस जो मनुख जीव नूं झूठ नाल छोण नहीं दिंदा मन में प्रीत निरंजन दर्स मन विच काल पुरख दे दीदार दी तांग रखदा है। परतरिया रूप ना पेखे नेत्र जो पराई स्त्री दे हुसन नूं अपनियां अखां नाल नहीं तकदा। साध की टहल संत संग हेत भले मनुखां दी टहल करदा है ते संत जनां दी संगत विच प्रीत रखदा है। करना सुने काहू की निंदा जो कन्ना नाल किसे दी भी निंदिया नहीं सुनदा। सब ते जाने आपस को मंदा सारे नालों अपने आप नूं माड़ा समझदा है। गुर प्रसाद बिख्या पर हरे जो गुरु दी मेहर दा सदका माया दा प्रभाव तो परे रहिंदा है। मन की वासना मन ते टरे ते जिस दे मन विच वासना मन तो टल जांदी है। इंद्री जत पंच दोख ते रहत जो अपने ज्ञान इंद्रियां नूं बस विच रख के काम आदिक पंजे ही विकारा तो बचिया रहिंदा है।
ਨਾਨਕ ਕੋਣ ਮਦੇ ਕੋ ਐਸਾ ਅਪਰਸ ਹੇ ਨਾਨਕ ਐਸਾ ਪੁਰਖ ਅਪਰਸ ਕਹਾਉਣ ਯੋਗ ਹੈ ਤੇ ਉਹ ਕਰੋੜਾਂ ਵਿੱਚੋਂ ਕੋਈ ਇੱਕ ਹੁੰਦਾ ਹੈ ਵੈਸ਼ਨੋ ਸੋ ਜਿਸ ਉੱਪਰ ਸੋ ਪ੍ਰਸੰਨ ਵੈਸ਼ਨੋ ਉਹ ਹੈ ਜਿਸ ਉੱਪਰ ਪਰਮੇਸ਼ਵਰ ਆਪ ਪ੍ਰਸੰਨ ਹੁੰਦਾ ਹੈ ਵਿਸ਼ਨ ਕੀ ਮਾਇਆ ਤੇ ਹੋਏ ਭਿੰਨ ਜੋ ਮਨੁੱਖ ਪ੍ਰਭੂ ਦੀ ਮਾਇਆ ਦੇ ਅਸਰ ਤੋਂ ਬੇਦਾਗ ਹੈ ਕਰਮ ਕਰਤ ਹੋਵੇ ਨਹਿ ਕਰਮ ਜੋ ਧਰਮ ਦੇ ਕੰਮ ਕਰਦੇ ਹੋਇਆ ਇਹਨਾਂ ਕੰਮਾਂ ਦੇ ਫਲ ਦੀ ਇੱਛਾ ਨਹੀਂ ਰੱਖਦਾ ਤਿਸ ਵੈਸ਼ਨੋ ਕਾ ਨਿਰਮਲ ਧਰਮ ਉਹ ਵੈਸ਼ਨੋ ਦਾ ਧਰਮ ਵੀ ਪਵਿੱਤਰ ਹੈ ਕਾਹੂ ਫਲ ਕੀ ਇੱਛਾ ਨਹੀਂ ਬਾਛੇ ਤੇ ਕਿਸੇ ਵੀ ਫਲ ਦੀ ਖਾਹਿਸ਼ ਨਹੀਂ ਕਰਦਾ ਕੇਵਲ ਭਗਤ ਕੀਰਤਨ ਸੰਗ ਰਾਚੇ ਜੋ ਮਨੁੱਖ ਨਿਰਾ ਭਗਤੀ ਤੇ ਕੀਰਤਨ ਵਿੱਚ ਮਸਤ ਰਹਿੰਦਾ ਹੈ ਮਨ ਤਨ ਅੰਤਰ ਸਿਮਰਨ ਗੋਪਾਲ ਜਿਸ ਦੇ ਮਨ ਤਨ ਵਿੱਚ ਪ੍ਰਭੂ ਦਾ ਸਿਮਰਨ ਵਸ ਜਾਂਦਾ ਹੈ ਸਭ ਉੱਪਰ ਹੋਵਤ ਕਿਰਪਾਲ ਜੋ ਸਭ ਜੀਵਾਂ ਤੋਂ ਉੱਪਰ ਦਇਆ ਕਰਦਾ ਹੈ ਆਪ ਦ੍ਰਿੜੇ ਅਵਰੇ ਨਾਮ ਜਪਾਵੇ ਜੋ ਆਪ ਪ੍ਰਭੂ ਦੇ ਨਾਮ ਨੂੰ ਆਪਣੇ ਮਨ ਵਿੱਚ ਟਿਕਾਉਂਦਾ ਹੈ ਤੇ ਹੋਰਨਾਂ ਨੂੰ ਵੀ ਨਾਮ ਜਪਾਉਂਦਾ ਹੈ ਨਾਨਕ ਉਹ ਵੈਸ਼ਨੋ ਪਰਮ ਗਤ ਪਾਵੇ ਹੇ ਨਾਨਕ ਉਹ ਵੈਸ਼ਨੋ ਉੱਚਾ ਦਰਜਾ ਹਾਸਲ ਕਰ ਲੈਂਦਾ ਹੈ ਭਗਉਤੀ ਭਗਵੰਤ ਭਗਤ ਕਾ ਰੰਗ ਭਗਵਾਨ ਦਾ ਅਸਲੀ ਉਪਾਸਕ ਉਹ ਹੈ ਜਿਸ ਦੇ ਹਿਰਦੇ ਵਿੱਚ ਭਗਵਾਨ ਦੀ ਭਗਤੀ ਦਾ ਪਿਆਰ ਹੈ ਸਗਲ ਤਿਆਗੇ ਦੁਸ਼ਟ ਕਾ ਸੰਗ ਜੋ ਸਭ ਮੰਦ ਕਰਮੀਆਂ ਦੀ ਸੋਭਤ ਛੱਡ ਦਿੰਦਾ ਹੈ ਭਾਵ ਜੋ ਮੰਦੇ ਕਰਮ ਕਰਨ ਵਾਲਿਆਂ ਦੀ ਸੰਗਤ ਛੱਡ ਦਿੰਦਾ ਹੈ ਮਨ ਤੇ ਬਿਨਸੇ ਸਗਲਾ ਭਰਮ ਜਿਸ ਦੇ ਮਨ ਵਿੱਚੋਂ ਹਰ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਵਹਿਮ ਮਿਟ ਜਾਂਦਾ ਹੈ ਕਰ ਪੂਜੇ ਸਗਲ ਪਾਰ ਬ੍ਰਹਮ ਜੋ ਅਕਾਲ ਪੁਰਖ ਨੂੰ ਹਰ ਥਾਂ ਮੌਜੂਦ ਜਾਣ ਕੇ ਪੂਜਦਾ ਹੈ ਸਾਧ ਸੰਗ ਪਾਪਾਂ ਮਲ ਖੋਵੇ ਜੋ ਗੁਰਮੁਖਾਂ ਦੀ ਸੰਗਤ ਵਿੱਚ ਰਹਿ ਕੇ ਪਾਪਾਂ ਦੀ ਮੈਲ ਮਨ ਤੋਂ ਦੂਰ ਕਰਦਾ ਹੈ ਤਿਸ ਭਗਉਤੀ ਕੀ ਮਤ ਉੱਤਮ ਹੋਵੇ ਉਸ ਭਗਉਤੀ ਦੀ ਮਤ ਉੱਚੀ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਭਗਵੰਤ ਕੀ ਟਹਿਲ ਕਰੇ ਨਿਤ ਨੀਤ ਜੋ ਨਿਤ ਭਗਵਾਨ ਦਾ ਸਿਮਰਨ ਕਰਦਾ ਹੈ ਮਨ ਤਨ ਅਰਪੇ ਬਿਸ਼ਨ ਪ੍ਰੀਤ ਜੋ ਪ੍ਰਭੂ ਪਿਆਰ ਤੋਂ ਆਪਣਾ ਮਨ ਤੇ ਤਨ ਕੁਰਬਾਨ ਕਰ ਦਿੰਦਾ ਹੈ ਹਰ ਕੇ ਚਰਨ ਹਿਰਦੇ ਵਸਾਵੇ ਜੋ ਪ੍ਰਭੂ ਦੇ ਚਰਨਾਂ ਵਿੱਚ ਸਦਾ ਆਪਣੇ ਹਿਰਦੇ ਨੂੰ ਵਸਾਉਂਦਾ ਹੈ ਨਾਨਕ ਐਸਾ ਭਗਉਤੀ ਭਗਵੰਤ ਕੋ ਪਾਵੇ ਹੇ ਨਾਨਕ ਅਜਿਹਾ ਭਗਉਤੀ ਭਗਵਾਨ ਨੂੰ ਲੱਭ ਲੈਂਦਾ ਹੈ ਸੋ ਪੰਡਿਤ ਜੋ ਮਨ ਪਰ ਬੁੱਧ ਹੈ ਅਸਲੀ ਪੰਡਿਤ ਉਹ ਹੈ ਜੋ ਆਪਣੇ ਮਨ ਨੂੰ ਸਿੱਖਿਆ ਦਿੰਦਾ ਹੈ ਰਾਮ ਨਾਮ ਆਤਮ ਮੈਂ ਸੋਧ ਹੈ ਪ੍ਰਭੂ ਦੇ ਨਾਮ ਨੂੰ ਆਪਣੇ ਮਨ ਵਿੱਚ ਭਾਲਦਾ ਹੈ ਰਾਮ ਨਾਮ ਸਾਰ ਰਸ ਪੀਵੇ ਜੋ ਪ੍ਰਭੂ ਨਾਮ ਦਾ ਮਿੱਠਾ ਸਵਾਦ ਚੱਖਦਾ ਹੈ ਉਸ ਪੰਡਿਤ ਕੇ ਉਪਦੇਸ਼ ਜਗ ਜੀਵੇ ਉਸ ਪੰਡਿਤ ਦੇ ਉਪਦੇਸ਼ ਨਾਲ ਸਾਰਾ ਸੰਸਾਰ ਰੂਹਾਨੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਹਾਸਲ ਕਰਦਾ ਹੈ ਹਰ ਕੀ ਕਥਾ ਹਿਰਦੇ ਵਸਾਵੇ ਜੋ ਅਕਾਲ ਪੁਰਖ ਦੀ ਸਿਫਤ ਸਲਾਹ ਦੀਆਂ ਗੱਲਾਂ ਆਪਣੇ ਹਿਰਦੇ ਵਿੱਚ ਵਸਾਉਂਦਾ ਹੈ ਸੋ ਪੰਡਿਤ ਫਿਰ ਜੋ ਨਾ ਆਵੇ ਉਹ ਪੰਡਿਤ ਮੁੜ ਜਨਮ ਮਰਨ ਦੇ ਲੇਖੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਆਉਂਦਾ ਵੇਦ ਪੁਰਾਣ ਸਿਮਰਤ ਬੁਝੇ ਮੂਲ ਜੋ ਵੇਦ ਪੁਰਾਣ ਸਿਮਰਤ ਆਦਿਕ ਸਭ ਧਰਮ ਪੁਸਤਕਾਂ ਦਾ ਮੁੱਢ ਪ੍ਰਭੂ ਨੂੰ ਸਮਝਦਾ ਹੈ ਸੁਖ ਮੈਂ ਜਾਣੇ ਅਸਥੂਲ ਜੋ ਇਹ ਜਾਣਦਾ ਹੈ ਕਿ ਇਹ ਸਾਰਾ ਦਿਸਦਾ ਜਗਤ ਅਦ੍ਰਿਸ਼ ਪ੍ਰਭੂ ਦੇ ਆਸਰਾ ਹੀ ਹੈ ਚੋਂ ਪਰ ਨਾ ਕੋ ਦੇ ਉਪਦੇਸ਼ ਜੋ ਬ੍ਰਾਹਮਣ ਖੱਤਰੀ ਵੈਸ਼ ਸ਼ੂਦਰ ਚਾਰੇ ਹੀ ਜਾਤੀਆਂ ਨੂੰ ਸਿੱਖਿਆ ਦਿੰਦਾ ਹੈ ਨਾਲ ਉਸ ਪੰਡਿਤ ਕੋ ਸਦਾ ਆਦੇਸ਼ ਹੇ ਨਾਨਕ ਉਸ ਪੰਡਿਤ ਅੱਗੇ ਅਸੀਂ ਸਦਾ ਹੀ ਸਿਰ ਨਵਾਉਂਦੇ ਹਾਂ ਬੀਜ ਮੰਤਰ ਸਰਬ ਕੋ ਗਿਆਨ ਨਾਮ ਹੋਰ ਸਭ ਮੰਤਰਾਂ ਦਾ ਮੁੱਢ ਮੰਤਰ ਹੈ ਅਤੇ ਸਭ ਦਾ ਗਿਆਨ ਦਾਤਾ ਹੈ ਚੋਂ ਪਰ ਨਾਮ ਹੈ ਜਪੇ ਕੋ ਨਾਮ ਬ੍ਰਾਹਮਣ ਖੱਤਰੀ ਵੈਸ਼ ਸ਼ੂਦਰ ਚਾਰੇ ਹੀ ਜਾਤੀਆਂ ਵਿੱਚੋਂ ਕੋਈ ਵੀ ਮਨੁੱਖ ਪ੍ਰਭੂ ਦਾ ਨਾਮ ਜਪ ਕੇ ਵੇਖ ਲਏ ਜੋ ਜੋ ਜਪੇ ਤਿਸ ਕੀ ਗਤ ਹੋਏ ਜੋ ਜੋ ਮਨੁੱਖ ਨਾਮ ਜਪਦਾ ਹੈ ਉਸਦੀ ਉੱਚੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਬਣ ਜਾਂਦੀ ਹੈ ਸਾਧ ਸੰਗ ਭਾਵੇ ਜਨ ਕੋਏ ਪਰ ਕੋਈ ਬਿਰਲਾ ਮਨੁੱਖ ਸਾਧ ਸੰਗਤ ਵਿੱਚ ਰਹਿ ਕੇ ਇਸ ਨੂੰ ਹਾਸਲ ਕਰਦਾ ਹੈ ਕਰ ਕਿਰਪਾ ਅੰਤਰ ਉਰ ਧਾਰੇ ਜੇ ਪ੍ਰਭੂ ਮਿਹਰ ਕਰਕੇ ਉਸਦੇ ਹਿਰਦੇ ਵਿੱਚ ਨਾਮ ਟਿਕਾ ਦੇਵੇ ਪਸ ਪ੍ਰੇਤ ਮੁਗਧ ਪਾਥਰ ਕੋ ਤਾਰੇ ਪਸ਼ੂ ਚੰਦਰੀ ਰੂਹ ਮੂਰਖ ਪੱਥਰ ਦਿਲ ਕੋਈ ਵੀ ਹੋਵੇ ਸਭ ਨੂੰ ਨਾਮ ਤਾਰ ਹੀ ਦਿੰਦਾ ਹੈ ਸਰਵ ਰੋਗਾਂ ਔਖਦ ਨਾਮ ਪ੍ਰਭੂ ਦਾ ਨਾਮ ਸਾਰੇ ਰੋਗਾਂ ਦੀ ਦਵਾਈ ਹੈ ਕਲਿਆਣ ਰੂਪ ਮੰਗਲ ਗੁਣ ਗਾਮ ਪ੍ਰਭੂ ਦੇ ਗੁਣ ਗਾਉਂਦੇ ਚੰਗੇ ਭਾਗਾਂ ਤੇ ਸੁਖ ਦਾ ਰੂਪ ਹੈ ਕਲਿਆਣ ਰੂਪ ਮੰਗਲ ਗੁਣ ਗਾਮ ਪਰ ਇਹ ਨਾਮ ਹੋਰ ਕਿਸੇ ਢੰਗ ਜਾਂ ਕਿਸੇ ਧਾਰਮਿਕ ਰਸਮ ਰਿਵਾਜ ਦੇ ਕਾਰਨ ਨਹੀਂ ਮਿਲ ਸਕਦਾ ਕਾਹੂ ਜੁਗਤ ਕਿਤੇ ਨਾ ਪਾਈਏ ਧਰਮ ਪਰ ਇਹ ਨਾਮ ਹੋਰ ਕਿਸੇ ਢੰਗ ਨਾਲ ਜਾਂ ਕਿਸੇ ਧਾਰਮਿਕ ਰਸਮ ਰਿਵਾਜਾਂ ਦੇ ਕਰਨ ਨਾਲ ਨਹੀਂ ਮਿਲਦਾ ਨਾਨਕ ਤਿਸ ਮਿਲੇ ਜਿਸ ਲਿਖਿਆ ਧੁਰ ਕਰਮ ਹੇ ਨਾਨਕ ਇਹ ਨਾਮ ਉਸ ਮਨੁੱਖ ਨੂੰ ਮਿਲਦਾ ਹੈ ਜਿਸ ਦੇ ਮੱਥੇ ਤੇ ਧੁਰੋਂ ਪ੍ਰਭੂ ਦੀ ਮਿਹਰ ਅਨੁਸਾਰ ਲਿਖਿਆ ਜਾਂਦਾ ਹੈ
जिसके मन पार ब्रह्म का निवास, जिसके मन विच काल पुरख वसदा है, तिसका नाम सत रामदास। उस मनुख का नाम असली अर्थां विच रामदास प्रभु का सेवक है। आत्म राम तिस नदरी आया, उस नूं सर्व व्यापी प्रभु दिस पैंदा है। दास संतन पाए तिन पाया, दासां दा दास होण दे सुभाव नाल उसने प्रभु नूं लभ लिया है। सदा निकट निकट हर जान, जो मनुख सदा प्रभु नूं नेड़े जानदा है। सो दास दरगे परवान, ओ सेवक दरगाह विच कबूल हुंदा है। अपने दास को आप कृपा करे, प्रभु उस सेवक उत्ते आप मेहर करदा है। तिस दास को सब सोझी परे, उस सेवक नूं सारी समझ आ जांदी है। सगल संग आत्म उदास, सारे परिवार विच रहिंदे होया भी ओ अंदरों निर्मोह हुंदा है। ऐसी जुगत नानक रामदास, हे नानक राम दा दास ऐसी जुगत दा जीवन ही बसर करदा है। प्रभु की आज्ञा आत्म हितावे, जो मनुख प्रभु दी रजा नूं मन विच मिठी करके मानदा है। जीवन मुक्त सो कहावे, ओही जीवंदा मुक्त अखवांदा है। तैसा हरख तैसा उस सोग, उस नूं खुशी ते गमी इको जई है। सदा आनंद तह नहीं बिजोग, उस नूं सदा आनंद है क्योंकि उत्थे पाव उसदे हिरदे विच प्रभु चरणा तों विछोड़ा नहीं है। तैसा सुवर्ण तैसी उस माटी, सोने ते मिट्टी भी उस मनुख वास्ते बराबर है, पाव सोना वेख के ओ लोभ विच नहीं फसदा। तैसा अमृत तैसी बिख खाटी, अमृत ते कौड़ी वे भी उस नूं इको जही जापदी है। तैसा मान तैसा अभिमान, किसे वल्लों आदर दा वर्ताव होवे जां अहंकार दा उस मनुख वास्ते इक समान है। तैसा रंक तैसा राजान, कंगाल ते शहनशाह भी उसदी नजर विच बराबर हन। जो बरताए साई जुगत, परमेश्वर उस नाल जो भी रजा करदा है ओ उस नूं पाणा समझ के मानदा है। नानको पुरख कहिए जीवन मुक्त, हे नानक उस मनुख नूं जीउंदिया ही मुक्त किया जा सकदा है। पार ब्रह्म के सगले ठाओ, सारे थां शरीर रूपी घर अकाल पुरख दे ही हन। जित जित घर राखे तैसा तिन नाओ, जिस जिस थां जीवन नूं रख्या है ओह जिहा उहनां दा नाम पै जांदा है। आपे करन करावन जोग, प्रभु आप ही सब कुछ करन दी ते जीवा वासो कराउण दी ताकत रखदा है। प्रभु भावे सोई फुन होग, जो प्रभु नूं चंगा लगदा है ओही हुंदा है। पसरयो आप होए अंत तरंग, जिंदगी दीआं बेअंत लहरां बण के अकाल पुरख आप सब थाई मौजूद है। लखे न जाए पार ब्रह्म के रंग, अकाल पुरख दे खेल बयान नहीं कीते जा सकदे। जैसी मत देह तैसा प्रगास, परमात्मा जिहो जी अकल उस नूं दिंदा है उस जिहा जहूर जीव दे अंदर हुंदा है, भाव उस जिहे उस अकल दे अनुसार ही ओ जीव काम करदा है। पार ब्रह्म करता विनाश, अकाल पुरख आप सब कुछ करन वाला है ते कदे मरदा नहीं। सदा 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 दयाल, प्रभु सदा मेहर करने वाला है। सिमर सिमर नानक पहे निहाल, हे नानक जीव उस नूं सदा सिमर के फुल मंगू खिड़े रहंदे हन।